जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा संगवारी हो। बड़े मन ला प्रणाम। अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। अब मोर बाबू की तरफ से भी आप मन ला जय जोहार, मैरी क्रिसमस। संगवारी हो, अभीचे जागिस हे अउ अभी ब्लॉग बनाबो करके बोलेंव, कैमरा जस्ट ऑन करे हंव अउ तुरंत सोए बर लग गे, आँख ला बंद कर दिस। ना, आलसी हो गया है। बोले लगही करके, हैं? कैसे बेटा, अभी से आलसी बन जाएगा तू तो रे? देख ना, सो गया। आखिर बेटा काकर हवे? बिल्कुल सही बोले। हाँ, देखा तो कइसन अकन बाल ला लपेटे दादा रे। अरे बाप रे, सच सच बता बेटा, किससे लपेट कर आया रे? देखो संगवारी हो, ये रही एकर असलियत, एकर असलियत नहीं दिखत का? कैमरा में नहीं दिखत। दूर से देखी, दूर से देखी। बाल हे ना पतला से, काला दिखी। एक ठो बाल हेवे एकदम। हाँ, ये देख, दिखे। हल्का हल्का दिखी। अब बता सच सच, तू सच सच बता, किससे लपेट के आया बेटा? किससे लिपट के आया तू? दादी या मम्मी? दादी का है। संगवारी हो, गलत मत सोचू, एकर दो झन से बस लपटथे, हाँ, एक तो मम्मी या दादी। दादी का पापा। तो इन दोनों में से काकर बाल हो सकथे? तो संगवारी हो, मम्मी के बाल ना ऐसे करके अब पकड़े बर लगे, बड़े होवत हे। हाँ, सुबह। मम्मी बाल पूरा ऐसे पकड़े, सुबह मालिश करत रही। तो शायद मालिश वालिश करत रहिस होही ना, तो उतना सा पकड़ ले, दादी मत करो ऐसे करके, वो इतने समय हो गिस होही। उखाड़ दिस, मतलब एक ठो बाल उखाड़ दिस दादी के। हाँ। एक बेचारी के ऐसे भी हेयर फॉल होवत हे, अउ ये ह तो उखान उखान के मम्मी के एक भी बाल नहीं छोड़ी लगा है। उठ गे रहिस हे, ते सुत गे, कितना आराम से सुता तो। ये क्यूटी। ढोलू पोलू। गोलगप्पू बेटा। हाँ, देख सोन दे बोलत, देख दोनों हाथ देख, सोन दे बोलत। संगवारी हो, आप मन ह गौर करे हो, सब बच्चा मन ह मुट्ठी बांधे रहिथे ना, लेकिन हमर बाबू ह ना बिल्कुल मुट्ठी नहीं बांधे। ऐसे करके। ए हमेशा देखो, एकर हाथ ऐसनेच रही, खुला रहिथे। आशीर्वाद देते हैं ना बेटे सब। अउ सोथे ना तो ऐसे करके सोथे। ऐसे ही। आप मन के भी कोई कोई ऐसे सोथे का, आप मन कमेंट करके जरूर बताओ। ऐसे सोथे, ऐसा सब कोई ना ऐसे मुट्ठी बांध के नीचे डहार रखे रहिथे ना, ये ऊपर डहार रखथे ऐसे करके। दोनों हाथ, एक हाथ नहीं, दोनों हाथ ऐसे करके सोथे हैं। तो संगवारी हो, चलो फिर आज के हमारा व्लॉग वीडियो स्टार्ट करते हैं, तो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। इतना मेहरबानी मोर लिए। चलिए खाइए, पर साथ में गर्म पानी भी दे। अभी जस्ट बताऊं तो ब्रश नहीं करे हंव करके, एकर बाद निकाले, मतलब ते अपन ले निकाले। ता। ये मोर सब्जी हे, मोर रोटी, तोर लिए तो मोटा रोटी बना। हाँ? मैं मोटा रोटी खाऊं? नहीं खाऊं दादा। सही में खास? इही रोटी खाऊं मैं, हाँ। मैं बना डरे हूँ मैं, हाँ, मैं नहीं दूँ मैं, हाँ। संगवारी हो, जब शुरू शुरू शादी होके आए रहे ना, तो ये टेबल में अकेला इसने खाय बर कभी नहीं बैठत रहिस हे। पहले दोनों झन के लिए लावे, एक बाद दोनों के खावन, है ना। अउ अभी बेबी होए के बाद वाह जी, तो मोला गरम गरम खाए कथे, तेकर कारण खावत हूँ। देख लो अभी का है। अब देख, बेबी नहीं हो रहिस ना, तेकर पहले भी खात रहे हो ना, अब बेबी हो अब जितना समय टाइम मिलता उतना समय निपट लेथे अकेला अकेला। गरम गरम खाए थे, मम्मी बोलथे गरम गरम खाए कर ना करके, तेकरे कारण। हाँ, लेकिन एला मैं ह खुदे बोले हूँ या मम्मी ह भी बोले है कि जब भी गरम गरम बनथे, तुरंत निपट ले कर तेहा चुपके से, चुपके से या कहीं पास भी, तो निपट ले कर बिना बताए, ऐसे करके मतलब खा ले कर। एकरे कारण ये बेचारी ह। रात में पर अगोरथों ना तो खाना खा कर। रात को भी खा लेथस कभी कभी। तो फिर हाल हमर मम्मी अउ मैं, ये ह साथ छोड़ दे हे, लेकिन मम्मी ह साथ नहीं छोड़े, मम्मी के साथ खा लेथों। हाँ। तो अभी फिलहाल नाश्ता में खाने वाला हूँ रोटी और गोभी मटर आलू की सब्जी। तो संगवारी हो, अभी तो सिर्फ गोभी गोभी खाना चलत हे, मैं एकदम बोर हो गया। अब गोभी, मुनगा बड़ी, आलू और आलू के भुंजिया। बस बस, भुंजिया भुंजिया खा। भुंजिया के झंड बन गए मोर। संगवारी हो, अंडा के भुंजिया भी खाथे, लेकिन बतावत नहीं है। अब मोला नहीं पसंद आए जी, हाँ ना, एकदम कैसे करथे, मोला नहीं अच्छा लगे अंडा, पहले खात रहे हूँ, अब उतना अच्छा नहीं लगे, अब बदबू देथे मोला वो। हाँ? अच्छा नहीं लगे, पर ना ऑपरेशन वाले के लिए बहुत अच्छा है बोलथे, फायदेमंद है बोलथे अंडा। हाँ। तो खाए कर ना तो जी, जब फायदा है करके जानत हस, तो फायदा काबर है? स्मेल आता, स्मेल आता संगवारी हो। चलो संगवारी हो ला खान देथन, मैं फिर हर मैं जात हूँ, अभी थोड़ा सा कुछ काम कर लेता हूँ। अरे फिलहाल मोरा अभी एक ठो काम याद आवत है, और एक काम ला मैं है ना कब से सोचत हूँ, बहुत दिन हो गए सोचत हूँ करहूँ करके, और मिनिमम 3-4 महीना हो गए, 3-4 महीना गुजर गए, अब करहूँ, अब करहूँ, आज करहूँ, आज करहूँ करके अभी तक होए नहीं है। और का काम है ना, आप मन सोचत हो, चलो अपना दिखात हूँ मैं। फिलहाल ये जितना भी सामान है ना, तेन मन ला अभी हटाए लगही, एकर बाद ही हमर काम स्टार्ट होही। चलो फटाक से हटा लेथन। मैं समझ गया, मैं समझ गया। ओ, समझ गया बोलत हे। अरे देखो, यहाँ पर जगह खाली करके मैं यहाँ पास जुगाड़ लगा दे हूँ लाइट के। ये देखो गलती, एकरे कारण कूलर बहुत जल्दी खराब हो जाथे, तो ये पानी साफ करना है मोला फिलहाल। खराब हो गया पानी? हाँ? खराब हो गया? जंग लग जाही, अगर ज्यादा दिन तक रही ना तो जंग लग जाही। नहीं, अभी लग गया कहाँ? उसने दिखा ललहू ललहू। अरे। फिर फटाक से साफ कर लेते हैं अभी। कैसे खराब हुआ का? अरे बाप रे, बड़ा बुरी तरीके से दिखा जी ये तो। हालत खराब हो गई। तो संगवारी हो, फाइनली अभी हो चुके हे शाम के समय हो गए हे, लगभग अभी बजत हे शाम के 7:30 और मैं अपन खाना बनाए के लिए एकदम रेडी हूँ, किचन में आ गई हूँ। और का बनत हे? तो आज बनने वाला है पुलाव, मतलब कि सब्जी वाले पुलाव बनात हूँ मैं यहाँ। संगवारी हो, आज है संडे के दिन, तो मतलब कि मम्मी मन के लिए कुछ तो कुछ, मतलब कि वो देखो साइड में रखा है, अपन देख के समझ गए हो कि मछली बनने वाला है। और हमन के लिए सादा वाले पुलाव ऐसी। और तो चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो और मैं फटाफट बना के स्टार्ट करत हूँ। मसाला पूरा रेडी करके तो रख डरे हूँ। तो संगवारी हो, मम्मी बता के गिस हे कि का का डालना है मछली में करके। और काबर कि बाबू ह रोवत रहिस ना, तो मम्मी ह पकड़े हे बाबू ला, तो फिर मैं बनाहूँ खाना ला। और ओकर बाद मम्मी ह आके एला और लास्ट में चेक करही कि सही बने कि नहीं बने, रसा तो सही रखा है कि नहीं रखा है करके। काबर कि मैं बहुत दिन के बाद मैं एला बना। तो चलो संगवारी हो, फटाफट बनात हूँ। मोरो पुलाव साइड बनत हे, अभी रेडी होवे, थोड़ा सा 5 मिनट बस लगथे पुलाव बनाए में, है ना। या झगड़ा होत हे का? त संगवारी हो, देखो, एमा झगड़ा होवत हे। झगड़ा होके हंसत हे। का आवाज मिलथे करके मैं आवत हूँ, ते मन हंसत हे। का रे? मम्मी? कुकरी लड़ाई होता है सामने, कुकरी लड़ाई। कुकरी लड़ाई? हाँ। ते हम मछली बना के कुकरी लड़ाई होत हम बहुत हंसा में ते हैं। मम्मी, ये बता, हाँ। सब घर में झगड़ा होथे सास बहू, हाँ। हमर घर में काबर नहीं होय? वाह, बहुत तो कुकरी लड़ाई है। कुकरी लड़ाई। कुकरी लड़ाई होता ना। ऐसा वाले नहीं, ओरिजिनल वाले। ओरिजिनल वाले काला के था, नहीं जाना। हाँ। मम्मी, चल बता, ते बता, अभी झगड़ा होवे ना तो कैसे होवे, बताओ, सब्जी के लिए। हैं? लड़ाई करके बता, बोला तो समझा मम्मी ला। बस लड़ाई कर नहीं है। बता ना। कैसे कहूँ? का कहूँ, मोर खुद समझ में नहीं आ। तो संगवारी, हमर घर में झगड़ा, लड़ाई। कैसे लड़ा था? का पता? एकदम भयंकर लड़ाई होथे सास बहू। ओ, कोई कोई, मतलब, करना रहिथे ना, तो कुछ कुछ बात में करके झगड़ा कर लेथे। कैसे मम्मी? हाँ। मम्मी, ये बता, ओसे, मतलब, बात के बतंगड़ बनाने वाले मन हा जब झगड़ा करथे, तो ओकर ले ते का बोलना चाहत हस, बता? मैं कहता हूँ, बात के बतंगड़ बनाए के बजाय ना, समझदारी दिखाने वाले काम करना चाहिए। जैसे कि अभी तो हमर बहू रानी है, सब्जी बनावत हे। बनावत हे, हाँ। हाँ, ओमा नमक कम हो गए, तो मिर्ची कम है, खुदा ना खासा, कुछ भी कम हो गए, तो ओला हमन ला प्रेम से स्वीकार कर लेना है, झगड़ा नहीं करना है। तोर दादा घर कभू बनाए है, ऐसे कोई बनाते, ऐसे कि नहीं कहना है। हाँ, ऐसे प्यार से समझाना चाहिए। नहीं बेटी, एक दिन नहीं हुए मात्रा गलत, तो मतलब कि गलत हो जाथे, तो दूसरा दिन अच्छा से ध्यान से बनाबे, ऐसे समझाया जाथे। समझाबे तो फिर अगर मतलब ऐसे खामियां निकालबे ना तो कई बहुत से खामियां। खामियां निकली। लेकिन ओला ना लेकिन ओला समझौता करे पड़थे। नहीं, ओला मतलब खामियां निकाले के बजाय ओला सिखाना है। सिखाना है। तभे तो सीखही, तोर घर के हिसाब से ढलही। हाँ। तो संगवारी हो, यही वजह हमर यहाँ घर में कभी झगड़ा नहीं होय और मोर कंटेंट नहीं बने। कैसे? हाँ, लड़ाई होना भी नहीं चाहिए। तो मजाक से ऐसे बोल दे, मैं झगड़ा वगड़ा नहीं होवत हे, ऐसी मतलब कुछ समझावत हे, सोही तेला असने मैं हाँ बोल दे, मतलब कि हाँ। आवाज मिलत हे इस तरह। झगड़ा होथे करके आहो, हंसी मजाक कर दे से। हम कभी भी नहीं हो, नहीं हुआ ना मम्मी? हाँ, अभी 3 साल हो गए, एको बार नहीं हुआ ना मजा। 3 साल नहीं, 4 साल होने वाला है। 4 साल होने वाला है शादी। मम्मी, संगवारी हो, मैं दुकान से मैं आ जाता हूँ ऐसी वीडियो बनावा। बीच बीच में अपन बोलते ना कि भैया का काम करथे, का काम करथे। तो दुकान है हमारे घर में। काम भी चलत रहिथे संगवारी हो, और वीडियो भी बन जाथे, तो दोनों काम करे लगथे। और जो हम ब्लॉग बनाथे तेला तो समय निकाल के कुछ ना कुछ वीडियो में बोलना ही रहिथे। खास कर ना बेटू आ गए तब और ज्यादा घर में कमी हो, सबके भाई, एक झन के नहीं, सब। पापा भी आ जाथे तुरंत, पापा। अब महू आ जाता हूँ बेटू ला देखे बर। मैं तो खैर वीडियो बनावत पहले भी आवत हूँ, अभी भी आता हूँ। और एक तो प्रकार से मैं बोल सकता हूँ कि मतलब एक वीडियो में दिखता हूँ तो घर में ज्यादा दिखता हूँ, और दुकान में मैं ज्यादा वीडियो लेके कोशिश भी नहीं करूँ। हाँ। काबर कि दुकान पानी हरे अपन धंधा पानी। ओकर का वीडियो लेबे बता ना ओकर? वो तो खुदे कस्टमर के का वीडियो लेबो, काकरो वीडियो नहीं ले सकन का, कोई ला पसंद रहिथे वीडियो, कोई नहीं रहा। हाँ। अउ मोर वीडियो बनाथे करके बोल दिस करके, तो फिर एक आध दुकान में वीडियो मैं हा चालूच नहीं करों। कस्टमर के साथ तो बिल्कुल ले कोशिश नहीं करों। कभी कभार बच्चा मन के साथ ले लेथों। बच्चा ले कस्टमर आथे ना, ओकर साथ ले लेथों। बच्चा मन का होती, बच्चा मन कुछ भी नहीं बोले ना। संगवारी हो, आज और हमन ला पता नहीं रहिस कि आज, हाँ, मैरी क्रिसमस है ना, हमन क्रिसमस डे के बधाई दे हन, मतलब कि मैरी क्रिसमस बोले हन ऐसे मजाक से। तो आप मन बोलत हे कि तुलसी पूजा दिवस हरे आज करके। तो हाँ संगवारी हो, आज तुलसी पूजा दिवस हरे, ओकर गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला, काबर कि हमन हा कल जो नहीं बोले रहे हन और शॉर्ट वीडियो में हमन हा नहीं बोले हन। हाँ। तो ओकर माफी दो। और आज हमन ला पता भी नहीं रहिस, लेकिन आप मन के द्वारा हमन ला पता लग गया कि आज तुलसी पूजा दिवस हरे करके। हाँ। तो फाइनली यहाँ पास अंडा रेडी है। कैसे? ये हा मोर हरे। हाँ। और ये तोर हरे। हाँ। चल पकड़, एती नियत मत डालबे। चम्मच तो नहीं देना ना, चम्मच। नहीं, देना, देना। नहीं तो ऐसा वैसा गोभी जैसे करथस ना। मैं इसे करके देख रहा हूँ मैं यहाँ। वो आता नहीं ना भाई, उसने कार करथस। मगर नहीं देना है, टमाटर। देना, देना तो चम्मच तो दे। टमाटर। हक। अपन देत रहे। संगवारी हो, देवत देवत ऐसे पोथे, सीधा मुंह में डालथे हा। हाँ, मैं इसने नहीं कम रहूँ। फाफड़ा रखे ते मन करथे। ये। अंडा खा दे हमें। हाँ? अंडा खात देखाथस। अंडा खात नहीं देखाय, का खात देखाय? जो खाबे तेला देखाहूँ ना मैं। ना मत देखा, अच्छा नहीं लागे अंडा। काबर? मैं दिखाए बे। अंडा अच्छा नहीं लगे? तो छोड़े दे, खाए में भी अच्छा नहीं लगे। हाँ। हैं? ये दो। बोल अंडा, बिलाई के और मोर पति देखे मूछ। का बन गे बबुआ? को। क। बाबू। अरे, बेसन के लड्डू ल कैसे छोड़ देस रे? अरे, लास्ट टाइम खाथों। एला नहीं खावस का? लास्ट टाइम खाथों। लास्ट में। चलो, महूँ फटाक से खतम कर देथों, फिर खतम करे के बाद एमा नियत डालही फेरे है। सफेद वाला देबे। हाँ, धोरा मुँह ला। दू ठन पीला ले ले, एक ठन सफेद दे दे। धोरा मुँह ला, एको ठन कुछ भी नहीं, ना पीला ना सफेद। जा, जा, जी। तो देखो संगवारी हो, रात के बजत अभी 10:30, और यहाँ देखो दादा दादी मन खिलावत। दादा दादी के मया। खिलावत दादा। वहाँ वो जाकर देखा था सुना? बात करत भाई बाबू हमर। वहाँ अपन दादी से देखथे, वहाँ, वहाँ, वहाँ। वहाँ, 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 पैर ला कैसे करथे हो? अब वहाँ कैसे करथे? हाँ बेटा, बोल ले बेटा। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना तो हो चुके हे। हाँ, अउ 10:30 होथे, अई बाबू खेलत हे करके हमन सब झन जगत हन, है ना? तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला संगवारी हो, बस अतने धुरिया तक रखत हन। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो ना, तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दो ना जी। करे तो लगी भाई, अपन हम करो नहीं, बहुत झन संगवारी मन देखथे लेकिन करे नहीं। और शायद पता भी नहीं हो सब्सक्राइब कैसे होथे, बस लाल करके बटन ला दबाना है, सब्सक्राइब हो जाही। पर हाँ संगवारी, जे संगवारी मन सब्सक्राइब कर दे रथे ना, ओला डबल सब्सक्राइब करे के, लाल नहीं करिया हो गए। हाँ, मतलब अपडेट करहू त करिया हो जाही, और सब पहले लाल रही, सब करिया हो गए है। तो ओला दबा दो बटन ला, सब्सक्राइब हो जाही। हाँ। जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय। जय जोहार। जय छत्तीसगढ़। बाय बाय। Bye bye.